भाण भाई का इतना पवित्र त्योहार होवे है, बाट कोन देखूं मैं। ए बेटी, हैं? अपने भाइयां की लंबी उम्र की कामना करया। अरे, तेरै शर्म नहीं आई? मन्नै एकले छोड़या तू। के हो गया? एक बार भी नहीं सोची। बाबू। अक तेरे बाबू के ऊपर के गुजरेगी? बाबू, के हो गया? बाबू। हाँ बेटा। के है बाबू, यो डॉक्टर नाट रहा बीड़ियां तै, फिर भी बीड़ी पी जा है। कड़ै पीऊं सूं? फिर देखे कितना धूमर, फिर धसू, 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 धसू राखी जाए। के करूं बेटा, आदत ऐसी पड़ रही सै, या तो दिखे भी छड़्यां में छूटेगी। ना, फिर भी बाबू थोड़े कम कर दे। डॉक्टर नै नाट रहा, दवाई टाइम पर लेओ, अर भाई बीड़ी ना पियो, ठीक है, सारी बात, धुम्मा तै दूर रहो, अर फिर धुम्मा भीतर। अरे डॉक्टर तै बेरा ना के के कहोगे, इब तक घी भी बंद कर रखा सै मेरा। रोटी बांधती कोन्या बिना घी धरे। कसूता काम कर रखा भाई, ना तो मैं तन्नै कहूँ था देसी इलाज करवा दे, वो ठीक रहेगा। फिर इब कल देसी के चाल पड़ा फिर, तो देसी वाला घणे परहेज देगा अंग्रेजी वाले तै तो। वो तो माए के कुमे कोन खाण दे। बेशक सै के मैं परहेज दिए जा, बीड़ी देख मेरे धोरै छूटे नहीं भाई, साफ बात सै। और ठाली होण ते जब बंडल हाथ में आ जाए, पीण लाग जाऊं सूं। खेत में आया था। हाँ, जाया था बाबू। के रहा? सही है, जमा सारा प्रोग्राम बढ़िया। धान धून लगा दिया बढ़िया? हाँ, जमा बढ़िया लाग रहे हैं। देख लिया भाई, संभाल कर रहिए, क्योंकि आजकल बिहारी सियारे सैं, आधियां नै काम करे सैं, आधियां घणे सीधे तरह कर रखे सर। ना, दो और खड़ा था बाबू। पाणी का वार कद का सै रे? पाणी का बुधवार का सै। लगा दिए बेटा। हाँ। ये तो तुम संभालोगे भाई, हम तो हो लिए अपनी जिम्मेदारियां तै मुक्त। हाँ, मैं संभाला है बाबू। भाई भी जा रहा था बेरा नी, वो न्यू कहता मेरा आज रिजल्ट आओगा। एक उसे पास है भाई, तू तो इतना पढ़्या कोन्या, पढ़ लिख के वो नौकरी लाग जाएगा तो भाई 16 दिन चालू हो जाएंगे, तन्नै भी सहारा लाग जाएगा, अरे घर नै भी। सारे फायदे हैं बाबू। सरकारी नौकरी के होड़ सै। हाँ, बिल्कुल है। लागी बंधी तनख्वाह है और फिर पाछै रिटायर हो जा, जब वा पेंशन हो रहेगी वा न्यारी। सोचां तो न्यू है बाबू, जो लायक जी थोड़ा थोड़ा। सात पीढ़ी सुधर जा सै बेटा। और? तेरी माँ कड़ै जा रही सै आज? मेरी माँ कड़ै जा रही है, जा रही है बटोड़ा में। बटोड़े में ना पाओ। और कित पाओगी वा? पर बटोड़ा नाम लेके ना है ने, उस धोरै बैठ गई, उस धोरै बैठ गई, उसकी दो बात न्यू ना लाई दी, उसकी दो बात न्यू ना लाई दी। ये तो काम उन समझाता क्यों ना तू? हैं? अक माँ, ये चुगली चपटी में के धरया सै? अपना भगवान के भजन करया करे, वो बढ़िया सै। बाबू, भाई, बाबू। ले, बाबू आए गए हो तो। आओ, ये भी राम राम। राम राम बेटा, राम राम। आगे बेटा। और बाबू? आजा। बाबू, मेरी बात बन गई, नौकरी लग गई। अच्छा रे। और बाबू? या तो नौकरी लग गया बाबू है। बहुत बढ़िया बात भाई। और भाई? और बाबू, थारी ए मेहनत सै भाई की मेहनत सै। ना भाई, मेहनत तो थारी। अरे वाह भी देवांगे, चिंता मत ना करे, लाडू खुआऊंगा तन्नै बढ़िया देसी घी के। ये तो राह में मिल गया मन्नै, और तो गल्ला पड़ रहा है, पार्टी चाहिए, पार्टी, बारह घरां तो लड़ने मन्नै एक बार। तेरे बेटा चा तो चढ़ करे, एक कतरा दोस्त है, हैं? ना, ठीक कहो बाबू। ठीक सै ताऊ, चलूं मैं तो। ठीक सै बेटा, जा। देखा, और तू तो खामखा परेशान हो रहा था। मैं कहूँ था, मैं एक ना एक दिन तेरी मेहनत जरूर रंग ले आओगी। के करां बाबू, फिर बाप, आपनै भी बेरा देखो, कितने पेपरों में कितने बालक रह जे हैं, और मन्नै भी कह दे लिए थे, बातें कोन बनी थी। तब इब तो बन गई। हाँ, इब तो बन गई। मैं तो राम जी का बार बार शुक्रिया अदा करूँ। और के? बहुत सुनी भाई। सुहावनी लावां बाबू। ला देंगे, के दिक्कत है? सही कहा भाई तो। बेटा, हाँ। एक काम और कर दिए, बेबे धोरै बेरा पहुंचा दिए। आहो। अक भाई तेरा नौकरी लाग गया सै, आ जाएगी, मिल जाएगी एक बार। हैं? हाँ, जमा राजी हो जाएगी भाभी। और? अरे भी इस खातर बहू भी तो देखनी सै। और इब पे बाबू, इब तो नौकरी लाग के हुई सै, थोड़ा ब्याह की भी सोच ली। अब नौकरी की बाट देखां थे, कुआं नौकरी लाग करते थे ब्याह करा। अच्छा। हाँ। तेरे बड्डे भाई नै तो ब्याह करया कोन्या भाई। आई ने तो बाबू सारी जिंदगी मेरे ऊपर ही गाड़ दी। यो नुए सोचा था भाई, छोटा भाई कामयाब हो जा सै, हाँ। और उसका ब्याह कर देंगे। अच्छा बाबू, या तो ठीक सै, तुम्हारा नु होता, तन्नै दवाई दुई ली कि नहीं? हाँ, दवाई तो ली थी। ली थी, करया था, जकर यो चल रहा था बाबू, दवाई टाइम पर लिया कर। ना भाई, बेरा के है, हाँ। आपे तो बिक जा बहरा ना है। बाबू दवाई को ले, पाछे तो कदे बीड़ी पीण लाग जा, कदे हुक्का का मुंह ला लेगा। ओ भाई। एक आधी बारी तो करे थे हर बात। बेरा है, ये तेरी अंग्रेजी दवाई खा खा के मेरा भीतरला भर लिया। इतनी गरम सै, कसूता काम हो रहा सै। ये मेरी बात बाबू, ये मेरी नौकरी लगी, ये बनी मैं तेरा इलाज बढ़िया हॉस्पिटल में कराऊंगा। और मेरे बाबू नै देखिए, इसा थोड़ा ठीक करवा ल्याऊंगा हॉस्पिटल में, तो तो देखता रहिए। हाँ, हो जाएगा ठीक, आधा ठीक तो मैं आज हो लिया। न्यू कर। तेरी माँ तै पहले करवा दूंगी बात, हाँ, इन्हें बुला लूं उसने। भीतर ले जा। हाँ। अरे मिलवा दे। ठीक है बाबू। ठीक सै। आजे, माँ राजी हो जाएगी जमा। और चलो। सारे राजी खुशी भाई, तू बता दे। ठीक सै, हाँ बेबे, जमा भाई नौकरी लग गया, या खुशखबरी सुनानी थी। चलो, बहुत अच्छी बात है भाई, बधाई हो। है, सुथरी ढाल अपना कमाओ खाओ, अच्छी बात सै। और जहाँ तक रहता फोन में, आ जाएगी, 5-4 दिन फेट जाएगी, सुहामणी लावांगे। भाई, सुहामणी लगाओगा ना, मैं तो उस दिन आऊंगी। तन्नै बेरा है, घर में काम इतना हो जे है, लिकड़िया ही ना जानता। तो एक दिन तो पहला आ जी बेबे। एक दिन पहला भी भाई देखूंगी, ले बतलावांगे घरां, के कहवै है, फिर सोचांगे। बाबू तै भी फेट जी, दवाई दुई लेवे है। भाई, बाबू का तो बेरा ही है, बडेरा गात हो गया है, हालण चालण आली मुश्किल होगी। दवाई तो भाई नूए चल लेगी, बस नू अपने बीच में बैठा है ना, या बहुत बड़ी बात सै। बहुत बड़ी बात है यार। मालिक नू है, इसा इसा भी आख्या आगे बिठाया राखियो, अपन के चाहिए है। और अपने सारे ठीक सैं नहीं? भाई, सारे राजी खुशी हैं कती है। देख ली बेबे, तो 15 दिन तो आए जाइए। चल कोई बात नहीं, ले मैं बतलाऊंगी घरां, हाँ। और फिर बता दूंगी तन्नै, ठीक सै? हाँ, ठीक सै बेबे। ठीक सै भाई। ममता। हाँ माँ। बेरा ना बेटी, क्यों भी क्या में लागी रह सै, गर्मी में भीतर बड़ी। ए माँ, के गर्मी में, मैं भी तेरे धोरे आऊँ थी। क्यों? मैं तेरे धोरे आगी, मगर चाह का टेम हो रहा सै, बेरा ना क्या बिजी हो रही सै। माँ, चाह तो बस इब चढ़ाऊँ ए थी मैं, नू कहूँ थी, मेरे भाई संजय का फोन आया था, अर अमित नौकरी लाग गया। अच्छा है। हाँ। हे भगवान, बहुत सुथरी सुनी। अच्छी बात सै बेटी, अपना तो साथ जाए सै। कोई रिश्तेदार का किमे फायदा हो सै, तो दूसरे रिश्तेदार का किमे न किमे फायदा होया करे सै। या तो सही माँ। अर भाई का फोन आया था, नू बोल्या, जीजी, सवामणी लगावांगे, अर तू आ जा, बाबू नै मिल जिए, अर खुशी में भी शामिल हो जिए। हाँ बेटी, ना क्यों, जाइए, अर दाऊ तेरे भाई की पैंट बुशर्ट लीजिए, अर बेबे वो के गिफ्ट गिफ्ट दिया करै, वो मन्नै तो कहने कोनी आवे, वो भी दे के आइए, सवामणी दाऊ तेरे बाबा की धोक मारे, ये म्हारी भी अर्जी ला के आइए। ना ठीक सै माँ, फिर मन्नै तो नुए कही थी, मखा भाई लिकड़िया तो ना जावै, घर में काम बतेरा है, पर नू बोल्या एक बार मौसी तै पूछ लिए बेबे, अर बोल्या आया जा तो आ जिए, नहीं फिर दिन के दिन तो जाना ही जाना। ए बेटी, चाहे 2 दिन पहले चली जाइए, चला लेंगे, दुख सुख पाके मैं कर लूंगी, रड़ा लूंगी इस काम नै। इसे इसे मौके रोज थोड़ी मिले, कोई इसी खुशखबरी भागां आले मिलिया करे। ना माँ, लत्ते छिंदरे तो मैं धो के बिक जूंगी, ठीक है, और मैं सारा आके संभाल लूंगी। बस तम मन्नै थारा टाइम पर रोटी पानी बना कर वा खा लियो, और चाहे तम किम्मे भी ना करियो। ए बेटी, रोटी ना बनेगी तो खिचड़ी दलिया बना लेंगे। भाई माँ, चाहे किम्मे खाइयो, पर टाइम पे पेट जरूर भर लियो। ठीक सै। हैं? तू चिंता ना करिए म्हारी। और के? और सारयां नै राम रामी दे दी म्हारी। और नू कह मेरी सासू तो इतनी राजी हो रही सै, अक बहुत घणी। फिर माँ, तू मेरे गैल चालना है। ना बेटी, फिर इन्हें टूक सेकी कौन देगा? या भी बात सै। ना, मेरा भी जी करे सै, उड़ै खूब भजन गाऊंगी, लुगाई थारा वो जागरण करेंगे उसमें। और माँ। सुनिया और मैं भी नाच कूद आऊं, फिर वाही बात सै ना। सारी रात का प्रोग्राम होवेगा, सुथरी ढाल है, और फिर सवामणी पे सारी लुगाई इकट्ठी होकर मंदिर में जाएंगी। और अच्छी बात सै बेबे, न्यू कहा करे, सबका हो बेबे खुशखबरी तो भगवान परमात्मा सबकी सुथरी सुणै। माँ, मैं चाय बना दूं तेरे खातर? हाँ, बना ले बेटी। और देखे, मीठा थोड़ा सा कम गेरिए, तन्नै तो इसी आदत सै, मुट्ठा भर की गेरे सै, दोनों थोक का चीनी आवे सै। फिर माँ, इब तो खुशी की बात सै, मीठा तो ऊं भी खावांगे, आपां जाके बट पी लेंगे। मेरे ना के 2 किलो लाडू फालतू बंधवा लेइए तेरी माँ पर। ठीक सै, चलो, थम भी मेरे गेल उरे गर्मी में बैठ गए। आ जा। ठेकेदार भी काम करके कोनी देंदे, नू के नू पड़े हैं ये, चाहे बूंद आओ, चाहे आंधी आओ। नमस्ते मामा। अरे नमस्ते। के कर रहे हो रे? अरे के कर रहा हूँ, यो काम पड़ा है यो आदम है। ये मैं सारे ढूंढ आया आपने, घरां पाए कोनी। अच्छा रहा है। और? और बता, पढ़ाई पूरी तेरी ठीक करा करे तू? ठीक करूँ मामा, आपने बेरा है मेरा। हाँ, न्यू तो मन्ने बेरा, बात भी है, तो न्यू भी बेरा है। हैं? और छोटला मामा तो कोनी पाया घरां, जा ली ड्यूटी पे। जा लिया वो तो। कौन गए? वो तो सुबेरे जा ले वक्ते, तो अच्छा। उठा भी कोन था जद लग तो। अच्छा। हाँ। तो हांड आया के सारे? और मैं हांड आया, उड़ै पर भीतरले घरां, बाहरले घरां, सारे देख आया। अच्छा, मोटरसाइकिल लेके ना जाए, बिक जिए दूर तो सही सही। ना, मोटरसाइकिल तो देना पड़ेगा। दे तो लिए, दूर ना बिक जिए। ना, दूर कोन जांदा। हाँ। और ड्रेस दुआ दियो मेरे थी बढ़िया सी, मम्मी ने दुआई कोनी। अच्छा, फिर मैं दुआ दूंगा ड्रेस तो। की बात करा तू, सांझ ने चल पड़ेंगे यहाँ पे बाजार में। ठीक है। ठीक सै, तो दो लिए ड्रेस तो हूँ। हाँ। हैं? और बता। और ठीक ठाक हूँ। ठीक सै, हलबात तू ओड़ै फिर हलबात कितनी करा करे, आड़ै तो देख लिया मन्नै तू कितनी करे है। ओड़ै मामी मार दे मेरे, ओड़ै कोनी करता। न्यू तो मन्नै बेरा था, आड़ै तेरे खुले डंके चल रहे हैं। हैं? आड़ै तन्नै कोई रोकणिया कोनी। और? चल फिर चल। मेरा जी लागे मामू रे। हाँ, चल नहा न्हू के ना फिर ले आवां तन्नै दवाई के ना ड्रेस बढ़िया सी, हैं? ठीक। चल, यो पड़ा रहेगा, अगले कोनी करके। अच्छा। हाँ। सारे दिन का ही टाइम लग गया बाबू उधर बैठने का ना। बाबू, कै सालां में तो आई हूँ, आए पाछे नू सोचूं हूँ, उरै सी भी फेट आऊँ, उरै सी भी फेट आऊँ। अरे, इब तेरे धोरे नी बैठी हूँ, इब बतला ले। फिर तड़के की लिकड़ के जा रही सै, ये मेरे भी तो अरमान सै, अक बैठूं, बूझूं तेरी ससुराल की, के सै, के ना। जमा राजी खुशी सै, मौज हो रही मालिक की दया तै। इब तू बता, तू कुकर सै? मैं तो ठीक सूं बेटा, गोली दवाई चाल रही सै, इब तो हारी बीमारी की देही हो रही सै। बाबू, दवाइयां के सहारे भी जब बैठा दिख्या जागा ने, तो हम 100 सेर के सां, हैं? कहण नै नू तो सै, अक म्हारा बाप सै, हैं? या बात तो सही बेटी, बस इब तो एक चिंता और रह रही सै, या और दूर हो जाओ मेरी। इब की चिंता रहेगी बाबू? अरे अपणे अमित के ब्याह की। ओहो बाबू, काल परसों तो नौकरी लाग गया है। अरे इब्बे तू ब्याह की तावळ ना करे, साल 6 महीना कमा लेण दे, धमा लेण दे, दो पीसे सिर हो रहे हैं वे तार लेण दे। ब्याह का के है, ब्याह तो कद्दे भी कर द्यांगे। चल, मन्नै के धूमधाम तै करणा सै। ना बाबू, धूमधाम तै करांगे, क्यां तै ना करांगे? बावली सै के तू, तन्नै आच्छी ढाळा बेरा सै, कितने रुपये दवाइयां पर लागण लाग रहे सै, कितना घर का खर्चा हो जा सै। मैं तो न्यू सोचूं, कोई बढ़िया सी छोरी देख के अर अपणा गोद पे ले आवांगे। ना बाबू, साल 6 महीने देख, इब्बे तो ना वो करो, क्यों इब्बे ताजी ताजी तो देख नौकरी लागी है। ये कोना रहती आसंग बेटा, कै दिन पड़ोस में तै रोटी आऊंगी, न्यू बता। आसंग तो ना रहती, वा तो ले दिखै है, पर कोई बात ना बाबू, ले थम बड्डे स्याणे हो, जब थमने ठीक लागे है तो देख लियो टाबर। मैं देखूंगा, तम क्यां ती सो? अपने आप देखो कोई बढ़िया सी। कोई ना बाबू, ले करूंगी बटेऊ आगे जिक्र। और के, आज ब्याणा, काल ब्याणा, ब्याणा सही। कोई बात ना बाबू, तड़कै बणो, चाहे परसों बणो, अर चाहे 6 महीन्यां में बणो, पर करांगे तसल्ली तै, ढंग का सा बाळक देख के नै। फेर 6 महीने की रट लगा दी तन्नै छोरी। 6 महीने के बेरा भगवान नै मेरे तै टाइम दे राख्या सै, अगर ना दे राख्या, अचानक बुलावा आ गया, तो फेर? अरे बाबू, भगवान के बुलावे का तो 1 मिनट का कोनी बेरा। इब बैठे सां, तळै पैर धरां, इतनी की भी आस कोनी। 6 महीने तो बहुत बड़ी बात रहेगी। जितने राम नै सांस घाल रखे ना बाबू, उतने तो भुगतणे पड़ेंगे। चाहे वे खाट में टसक टसक के भुगतणे पड़ियो, पर नू जी ना लिकड़े। ए ज्ञान की देवी, इब दिमाग खराब मतना करे। मेरे तै ज्ञान देण की जरूरत ना सै, जो काम कही सै ना, वो कर ले। अर जितना तगाजे तै हो सकै, उतना तगाजे तै। बाबू, तू तो एक दम नै हथेली पे सरसम हरी करण की सोच रह्या है। कोई बात कोन्या, तावळ करके ही करांगे। अर अपणा ध्यान रख्या कर, खेतां में लागी रहे काम पे, देखी किसी काली होगी। इसी ए थी मैं, ईब के अब्बल होगी। अम्बे, इतनी सुथरी हो रही थी मेरी बेटी। ला चाह बणा दे अपने हाथ पे। ठीक सै, बणाऊंगी। कई दिन हो लिए तेरे हाथ की चाह पिए। चाह तो दो बार पी लियो, रोटी खा लो। इब की बटेऊ तै कह तो दी होगी, अक 10-15 दिन डट के जाऊंगी। हम बे इसे भले 2 दिन। तो सुत्ता है सब वो भी। स्याणी, किसा लाग्या तन्नै म्हारा घर? घर तो जी बहुत बढ़िया है, बस अगर जै घर में कमी है तो वा है माँ की। जै आज माँ भी होती तो अच्छा लागता। या तो ठीक कहो हो, पर वा बात है, ये तो भगवान का हाथ की बात है। अर इब इसे शुभ मौके पे है नी, इसी इसी बात ना करो, नहीं तो मेरा कालजा इसा ए है, थोड़ा ही उखड़ जाएगा। ना, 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 ना करूँगी मैं इसी कोई भी बात। बस, इब यो घर तो संभालना तो मन्नै ही है। और इब यो घर भी तन्नै संभालना है, मैं भी तन्नै संभालना हूँ, अर बाबू भी, अर बड़ा भाई भी। अर देख, जो अपणा बड़ा भाई है नी, इसनै मेरे खातर पूरी जिंदगी ला दी, ना खुद का ब्याह करया, हैं, खेत कमाया, अब मैं पाल्या पोस्या, जद जाके मेरी नौकरी लागी। अर देखे, कदे भी है नी, इसा काम ना करिए, अक मन्नै उलाहना होवै, तेरी तरफ तै मन्नै कदे उलाहना नहीं मिलना चाहिए। ना जी, आप इस बात की बिल्कुल भी चिंता मत करो, कदे भी उलाहना कोनी मिला आपने। मैं इसा काम करूँगी, बल्कि आपने भी न्यू कहूँगे, अमित, बहू तो बहुत बढ़िया आई। जै मेरी जान यो ही काम कर देगी नी तू, फिर तो समझ ले वारे न्यारे हो जाएंगे। वो वा बात नू नी कहा करे, बोले स्वर्ग अर नरक किसने देख्या? जिसका घर बारण सुथरी आ जा ना, उसे का स्वर्ग में साझा हो जाया करे। तो आप चिंता ना करो, अपना स्वर्ग में साझा हो रहा है। फेर तो ठीक सै, तेरी बात सुन के नी, मेरा जमा नू पेटा सा भर गया और जमा जी राजी हो गया। अच्छा, न्यू बता। हाँ। तन्नै कपड़्यां में पैंट शर्ट पसंद है, अक सारी ढाल के पहरया करै, अक सूट सलवार पसंद है? कपड़े तो जी सारे ढाल के अच्छे हो हैं और पहरने भी चाहिए हैं। फिर अपणै एक समस्या तो बणेगी। के? अक देख, वा ए तेरली बात, माँ तो अपणै नी। इब सूट, कपड़ा, लत्ता लेण जाओगी जब तो फिर तन्नै कल्ली ए जाणा पड़ेगा। क्यों? और फिर किस गेल्यां ल्याओगी? और अपणै लुगाई कौण है? इब तो तू ए है। कोई लुगाई हो जद्दे जाया जागा, आप मेरी गैल चालियो। हाँ ले, या भी ठीक सै। और खाण में के पसंद है तन्नै? खाण में तो जो आप खाओगे ना, वो ही मैं खा लूंगी, वो ही पसंद है मन्ने भी। बहुत अच्छी बात। और वो भी करेले कड़वे हों, पर मन्ने अच्छे लागे हैं। ले बोल की तो कड़वी कोनी, वो तो करेले पसंद हो तन्नै। अच्छा ठीक है मेरी जान, अर तन्नै किमे भी चीज की जरूरत हो, मन्नै एक बार कहिए, जो तू कहेगी तेरे एक बोल पर सब हाजिर हो जाएगा। ठीक है जी। अच्छा सुनो। हाँ। मैं थारी खातर दूध घाल ल्याऊँ। घाल ले, अर तू भी, तेरा भी ले आइए, इकट्ठे पीवांगे। ठीक सै। ए बोडिया, बोडिया ए। ए, मैं नू कहूँ था, मैं खेत में जाऊँ, पाँच की रोटी घाल दिए। अड़े नौकर लाग रही हूँ के मैं? और बोल के कोनी आ सको थे, सुधा जूते भीतर आ गए। ए, बोलता ए तो आऊँ था, मैं नू कुकर बोलै है तू? हाँ तो ठीक बोलूँ हूँ, शर्म कोनी आवै के? खेत में जाऊँ हूँ, कोई लामणी करके आवै के? आवते के साथ रोटी चाहिए, कमा के ल्याया करो जब मिले रोटी। ए, कमाई कित ल्यावे हो, खेत में कमाई कोनी होंदी, पैदावार हो कितनी। दिखे है कौन कमावै और कौन ना। वो तो सरकारी नौकरी लाग रहे हैं, जब थारा पेटा भरण लाग रहा है, शर्म कर लो थोड़ी बहुत, बड़े हो आखिर में। ए, काल लग गया नौकरी यो तो, पहला खेत ही चल्या करता काम है। पहले की बात किमे और थी और अब की बात किमे और है। मेरा खसम कमावै है, मेरा पेट भर सकै है, पर थारा क्यूकर भरेगा, ठाली पड़ेगा। नू है बेबे, आज लग है नी, इस खेत की कमाई तै सारयां का पेट भरया करदा। अड़े ना सफाई देण की तो जरूरत नहीं है, कई बार होगी जेठ की शर्म करता नै, इब कोनी होएगी। लिकड़ क्यों ना जाए इस घर तै? के है तेरा इस घर में? मेरा सारी चीज है इस घर में, ठीक सै, फिर मन्नै कोनी बेरा, तू किसे की सिखाओड़ी बोलै है। मैं किसे की सिखाओड़ी कोनी बोल रही, इस बहम नै ना इस दिमाग तै फितूर नै काढ दे। ठीक सै, काढ दिया मन्नै तो, समझ गया मैं। थम कोनी समझो, समझाऊंगी तो मैं, आज आ जाण दे उसनै घर में, हाँ, फिर बताऊंगी। ठीक सै, मैं तो बिना रोटी काम चला लूंगा। बिना रोटियां काम चला लूंगा। अड़े नौकरानी लाग रही हूँ, कोई आवै, रोटी बणा ली, चा बणा ली, सारे हाण इस घर का धंधा पिटे जाओ। सुख चैन सब क्यां का नाश कर। सुणोगे? हाँ, एक मिनट रुक, बोल। मैं नू कहूँ थी, मखा मैं घरां जा आऊँ, रक्षाबंधन आण नै हो रहा है, दो चार दिन रह रहे हैं। भागवान, इब तो जाके आई है दो दिन पहला तो। जाके तो आई थी, पर फेर भी नई नई भाभी आई है, त्योहार का दिन है, तो जाणा तो चाहिए। नू करूँ ना, भाई भाभी नै उरै बुला ले तेरा ना, और अपणा मकान भी देख जावांगे, सुथरा काम हो जाएगा अपणा, पहली बार आवेंगे वे। पहली बार तो आवेंगे, मैं नू सोचूं थी थोड़े दिन डट के ना बुला ल्याए, वार त्योहार तो छोरी जांदी सुथरी लाग्या करै। ना, इब बुला ले इबकड़, इब तो जाके आई थी। चल ठीक सै, करूंगी दिखा बात। ठीक सै। आवेंगे तो। अरे। हाँ माँ। क्या करै है? कुछ नहीं। किमे नी तो एक काम कर, एक बार तेरे मामा धोरै फोन मिला। किमे धंधा फूक लिया कर। ससुरा नूने तै नूने हांडेगा, नूने तै नूने हांडेगा कि बस गट्टे भिड़ाण तै मतलब, ओड बड़ा मलंग हो रहा है। और तेरा बाबू बाहर घास पाड़न लाग रहा, गैल जाकर लाग जे कोनी। जाओ। हेलो, हाँ भाई, ठीक सै? और भाभी ठीक सै? अच्छा, बाबू का के ज्ञान है? चलो भाई, आराम में फायदा है। और ना भाई, मैं जमा मालिक की दया तै जमा मौज में हूँ। हाँ, अरे मैं तो नू कहूँ थी भाई, रक्षाबंधन पे तो मेरे पै आया ना जावै, अर थामे आ जियो नै। हाँ, तू और मेरी भाभी दोनों आ जियो। क्यों, मैं तो देख पहला बाबू का बेरा लेण भी आ गई थी, हैं, और फिर भाई तेरे ब्याह में भी आणा हो गया। अर इब नू तावली तावली रोज रोज आंदा अच्छा ना लागे ना। और के, आ जिए। के कह रहा भाभी? अच्छा, चल, कोई बात ना भाई, कोई बात ना। ठीक सै। सही कह्या करै लोग, माँ बाप है ना, माँ बाप गेल मायका है, अर जै माँ नहीं है ना, तो भाभी आकर राजी से न कह्या करै। इतनी राजी हो रही थी, मेरा भाई ब्याह्या जागा, भाभी आवेगी, इतने रंग चा करूंगी। मन्ने के नू बेरा था अक पहला दिवार आंदे अर मन्ने नू कहेगी तेरे घरां रहो। ले बाबू पाणी। ला बेटा। मन्ने है ना घर में और भी काम हो है, सारे दिन ना चिल्लाया करो, उठ के पाणी तो पी सको हो थम। ए बेटा, तन्नै सिर आला बेरा सै, 4-5 दिन हो लिए, कती आसंग कोन्या रहंदी। मर जा ना, सल्फास की गोली खा के ना कट्टा कलेश, कम तै कम मन्ने काम भी कोनी करना पड़ेगा। किसी बात करण लाग रही है तू? हाँ तो ठीक कहूँ हूँ। 4-5 दिन हो गए, उठ के पाणी तक कोनी पिया जा रहा। क्या खातर म्हारी छाती पड़्या फिरै? तेरे तै तो या उम्मीद ना थी बेटा, तेरे धर्म का बाप सूं मैं, अर तू के के कहण लाग रही सै, शरमा ले किमे। बाप था जब तक हाथ पाँव चाले थे, किमे कमाओ धमाओ था। इब, अरे इब तो हमने संगवाना पड़ेगा खाट में पड़ा पड़ा। फिर बेटा, इसमें न्यारी के बात सै? माँ बाप की सेवा करना तो औलाद का फर्ज होया करे। बाबू, मेरा के फर्ज है और के नहीं, मेरे तो समझाण की जरूरत कोन्या, मन्ने सारा बेरा है, अड़े ज्ञान ना बांटे। बुढ़ापे में बड़े बुढ़िया की बात ज्ञान न लाग्या रे बेटा, तेरी गलती कोन्या। अर गलती होगी, तेरे तै काम बता दिया। हाँ तो मत बताया करो ना, अपना आप उठ के कर लिया करो। अर मेरी मानो ना, गलती ना महा गलती करो इस घर में रह के ना, लिकड़ क्यों ना जाए? यो 8 फुट का दरवाजा नू ही लगवा रख्या है, जा बाहर ने, मर कित। कित जाऊंगा मैं? मन्ने के बेरा कड़े जा, घर कड़े नहीं। बहुत बढ़िया बेटा। थोड़ी दुनिया है, मैं तो नू कहूंगी, वृद्धाश्रम खुल रहे हैं और किस खातर खुल रहे हैं? थम जाओगे जद तो चालेंगे वे। के बात, इतना भारा हो गया मैं थारे पर? कहने की जरूरत नहीं पड़नी चाहिए हमने, अपना आप तो समझ जाओ, भारी सो अक नहीं। बहुत बढ़िया संस्कार दिखाने लग रही है बेटा। या बात मत बोल, समय का पहिया घूम के दोबारा आया करे, बुढ़ापा थारे में भी आणा सै। अच्छा, थमने के लगे बुढ़ापा ताई जीऊंगी मैं? बहम सै। और कर्म बढ़िया कर रखे हैं, अपने कर्म देखो किसे हैं, जद तो ये दिन आ रहे हैं, जे कर्म बढ़िया हो तो मैं उल्टी कोन बोलूं थारे तै। कर्म तो बढ़िया ना करे, गलत करया। बालक पाल दिए, पोस दिए, बड्डे कर दिए, उनका ब्याह कर दिया। किमे कोनी करया, ब्याह कर दिया फलाना। कौन माँ बाप ना करे अपना बालका का? थमने कोई अनोखा कर दिया अक न्यारा? एक वो थारा बड़ा बेटा, मासे ना खाण खाण नै चाहिए, सूर की ढाल, कमाता तो किमे आत ना। अरे किमे कर ल्यो, जद तो पेट भरण नै रोटी मिलेगी। अब उस छोटने का पल्ले लाग रहे हो थम सारे जने, वो एकला कमाई जा और थारा पेट भरे, क्यों? शर्म कोनी आवै के थमने? शर्म तो तन्नै आणी चाहिए ये बात कहती नै। सारी उम्र हो ली उसनै खेत में कमाते नै। आज जो कुछ भी सै ना तेरा घर आला, उसकी वजह तै सै, उसके बलिदान सै सारे। अरे, शर्म भी मैं करूं? एहसान कोनी कर दिया, 10 बार गिणवा दी थमने। समझ में आ गई? नौकरी लाग रहा है, वो भी मेरा खसम है, मेरे टुकड़े पे जियो थम। समझ जाओ, जब बाहर दरवाजे पे बैठे कुत्ते नै रोटी दूं ना, वो इज्जत सै थारी इस घर में। इस तै फालतू किमे बोलने का फायदा ही कोनी, समझ गए होगे। सब समझूं सूं बेटा, ये बुढ़ापा चीज इसी हो है। कई बै नू सोचूं बेटा, अमित का तगाजे तगाजे में ब्याह करके मन्नै कोई गलती तो ना कर दी है। गलती की कौन सी बात है बाबू इसमें? सारी बातां नै जाण के अनजान ना बण्या करे। मन्नै ही बेरा है कि घर में के चाल रहा सै। बाबू। बेरा मन्नै भी है इस बात का तो दो तीन। बाबू। आ जा बेटा। आ जा। के बतलाण लग रहे हो? तोला आ गया था क्या ड्यूटी पे तै? आज तोला के आ गया, वो प्रिंसिपल बिक गया था कॉलेज में तै। फिर सारा स्टाफ नै सोच्या, चल बोले लिकड़ ल्यो, बोले गर्मी हो रही है। अच्छा। बाबू, के ज्ञान सै? ज्ञान तो बेटा ठीक कोन्या, घर का माहौल खराब होण लग रहा है रोज की रोज। घर का माहौल, घर का क्यों रहा है? ठीक सै। बेटा, तू तो तड़के तड़के नौकरी पे चल्या जा है, सारा दिन म्हारा घर में किस तरह कट्टे है, हमनै ही बेरा है। बाबू, मैं समझा कोनी। बहू का तेवर बेटा रोज रोज बदलता हो। ना ना बाबू, बता बता के बात सै। बात ना दाबो, बात ना लुकाओ भाई तै भी, बताओ साची के सै। बेटा, दो टूक भारे हो रहे हैं तेरी बहू के ऊपर। अच्छा। उसनै किमे भी काम बता दूं, सिर पै आवै सै। इसी इसी सुणावै है, अक आदमी का जीणा दूभर हो जा। अरे यो मेरे गैल नहीं, तेरे भाई गैल भी न्यू हो रहा सै। बाबू बालक सै इबे, बालक सै इबे, कोनी बेरा उसने। इतनी बड़ी बात घर में बण रही है, तो हमने एक बार भी जिक्र नहीं करया। हाँ, बल्कि माँ तै रोज पूछूं, तन्ने भी बाबू और भाई तन्ने भी, तो हमने किसे ने जिक्र करया। और दिव्या ने मैं रोज नू पूछूं, अक भाई बाबू तै दवाई दी अक नहीं दी, नू कहेगी टेम पर दवाई दे दी थी, टेम पर रोटी दे दी थी। अम्बे, वा तो बूझती भी कोना बेटा, अक कड़े पड़्या है, कड़े ना, क्यां की दवाई दे थी वा। कोई बात नहीं बाबू, आज तन्ने बताई है, मैं करूंगा बात और मैं पूछूंगा, दिखा के रहूंगा। देख बेटा, रोला करण की जरूरत कोना, आराम तै समझा दिए। मैं ना चाहता कि पड़ोसी भी तमाशा देखे। ना, कोई बात नहीं बाबू, तेरा काम बताना था, मैं पूछ लूंगा अपना आप उससे। और तुम आराम करो, ये दिक्कत नहीं आओगी इसी। बस नू है, रोला ना करिए। कोनी करां। आ गया आप? आ गया मैं तो। बताई भी कोनी, पाणी लेके आऊं के? पाणी पुणी तो रहण दे, आराम दे होणे के मैं अलार्म बजाऊंगा। नू बता, मैं यो घर में के सुणन लग रहा हूँ, के कलेश कर रख्या तन्ने घर में? मन्ने कलेश कर रख्या है? मन्ने किम्मे कलेश कोनी कर रख्या, बाकी आज मन्ने आप तै बात करनी थी किम्मे। बात करनी थी? आज के बात करनी थी? बात तो रोज करे है, तू नू बता मन्ने, ये बाबू और भाई के कहण लग रहे थे? के कहण लाग रहे हैं? न्यू कहण लाग रहे थे तू सेवा कोनी करदी, और बाबू ने टाइम पर पाणी भी कोनी देंदी, रोटी भी कोनी देंदी, इसे बुरे हालात करेगी। मन्ने नू सोचा ना तेरे बारे में, तन्ने ब्याह के ल्याए, नू थोड़ी सोच के ब्याह के ल्याए थे। और मन्ने के कह्या करदी तू, अक ना जी, अक मैं तो सारी सुथरी ढाल सेवा करण लाग रही हूँ, मेरे आगे तो तू मीठी बोल बोल के मन्ने पागल बनाए जाया करदी। मतलब पागल भी मैं हूँ, उनकी बात पर आपने यकीन कर लिया? अरे यकीन भी नहीं करे, जिन्हें मैं पाल पोस के इतना बड़ा कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, कामयाब बना दिया, तेरे गैल भी उन्हें ने मेल बिठाया होगा। और जो अपना पूरा परिवार छोड़ के थारी गैल आ गई बाहर? अरे तो फिर मन्ने तो रोज तेरी सुनी। कहाँ सुनी? के बताई, बता दे मन्ने। अभी तक कुछ कही हो तो बस मैं नू बात ने पीण लाग रही हूँ। अरे कोई बात ना, सुसरा सै, जेठ सै, ले कोई ना, घर ना उजाड़, अपना बसा रहूगा। फिर जे किम्मे इसी बात सै नी, तू मन्ने बता, तन्ने आज लग क्यों नहीं बताई? मन्ने तेरे तै के बात पूछी नहीं? देख, सारी घटी बधी तेरे हाथ में दे रखी मन्ने। सीधी सीधी बात है, के तो घर में वे रहूंगे और के मैं रहूंगी। उनकी नीयत अच्छी कोन्या मेरे ऊपर। तुम तो चले जाओ ऑफिस में, और तुमने के बेरा पीछे तो मैं क्यूकर रहूं हूँ। किसकी नीयत अच्छी कोनी? के कहवै है तू या बात? सही कहण लाग रही हूँ। रे मेरे भाई ने? हाँ, बाबू भी मेरे तेरे ऊपर गलत नजर डाली है। हाँ, और मेरा बाबू के बोले मेरे ते, के बात होगी तो किसने बेरा पाटा है, बड़ा बेटा है, जिसा अमित इसा यो। रे दिव्या, मेरे जचदी कोनी, शर्म कर ले, जे झूठ बोलदी होगी नी, कीड़े पड़ के मरेगी, देख लिए। जै तेरी बात में ना, मतलब मेरी इज्जत पे बात आ गई जब भी थारा कोनी जच री। ठीक सै तो मैं मेरा घर ही चली जाऊं हूँ। जै तू मन्ने किम्मे पहले बतावै नी, तो इस बात का मैं राह घाट भी घालूं। पर इब थारे तै बता दी, इब कौन सा राह घाट घाल दिया? इब भी मेरे ऊपर ही उंगली उठाओ, मेरे कीड़े पड़ेंगे। ठीक सै। अच्छा, या बात तो ईब देख मैं के करूंगा। अर तन्ने फिक्र करण की जरूरत कोनी, घर तू नहीं, घर वै छोड़ के जावेंगे। अरे जाके देख ले एक बै, तेज तेज बोलण लाग रहा सै वो, कदे रोला करता हो। मैं के जाके देखूं बाबू, तन्ने भी सारी ये बताया भी तू दी। तो और के करता भाई मैं? किम्मे ना करणा? अरे करण के काम तो तुम करते ही कोन्या। अरे कितने बेशर्म सो दोनों बाबू बेटे, सै थोड़ी बहुत शर्म। बता कौन सा झंडा गड़वा दिया? अब उसने मेरे पिटाई कर दी मेरी, हैं? थारा बेटा मेरी मुट्ठी में है, इस बात ने दिमाग में डाल ले बाबू। तेरी मुट्ठी में जिदे बाहर बैठे हैं हमें। तुम तो बोलो ही मना, चुप रहण में ही फायदा है। थारे तै बड़ा तो बेशरम मन्ने कोई देखा ही कोनी धरती पे। इतनी बात हो जाए ना, माणस मर जाया करे। मेरे समझ नू कोनी यार, तुम जी क्यूकर रहे हो? हाँ, थारे के शर्म सै, कोई किम्मे कही जाओ, नू ही बैठे बैठे थाने दो टुक्कड़ खाणे हैं। अरे नू कह दी गेट पे कुत्ता ने रोटी फेंकूं, वे रोटी खा लियो, फिर थारी शर्म बाज रही है। देख लिया बाबू? ये देख लिया बेटा, बुढ़ापा खराब हो गया हमारा। हमने नहीं बेरा था अक ये इसी लेकर आओगी। बाहर बतावां तो भी भुंडी बात, घर की बात बाहर बतावां। इसी बात के घर तै बाहर बताई जाया करे। अरे बहुत मुश्किल तै इज्जत कमाई सै मन्ने। अरे या तो तैयार हो रही है 2 मिनट में इज्जत खिंडाण में। ठीक सै बाबू, सोचूंगा ले, देखी जाऊगी के बनेगी। कित जा रही है? सांझ होगी, पर गाम का चौंधा न्यू ताणू सै। ममता। माए। हाँ बेटी। देखिए, मेरा भाई आ ए गया, टाइम तै पहलां ए आ ल्या करदा। अर इबकल तो आया ए कोनी। बावली बेटी, आ ज्यागा, के बात होगी? अरे वो टाल करे कोन्या, आ ए एड़ा आवै सै, तो इब के टाल करे था? हाँ ए माँ, छोटणे नै तो भाभी नाटगी, पर वो बडणा तो आ ए सकै था। मन्नै तो उससे तो आस थी, अमित आइयो चाहे ना आइयो, पर संजय जरूर आओगा। पर बेटी। माँ, मेरी तो जू दिन ढले है ना, जू आस सी टूटती जा है। ए बेटी, आ ज्यागा, अर जै नहीं भी आओगा तो के बात होगी? न्यू सै के माँ अटड़ास लागी होगी, ना तो वो तो कदे तिवार ए ना उकण दिया करदा। हाँ ए माँ, कदे वा बात साची होंदी हो, अक राज भाई भाभियां का आ गया, जुकर भाभी चलावेंगी, नुए चालणा पड़ेगा। बेटी, स्याणे माणस न्यू कहा करदे, बोल्या, लाड चाह तो माँ बापां के, अर पीहर हो सै भाई भावजां का, तो जरूर आवैंगे। तू रोवै क्यां खातर सै, हैं? या के रोण की बात सै? बेरा ना, पहलां तो भाई फोन भी कर देंदा, जीजी, आ जाइए, पोंची आ रही है, बाबू का बेरा पाड़ जाइए। पर माँ, इबकल तो ना तो वो आंदा दिखे, अर ना ही उसने नू कही, अक जीजी मैं ना आ सकता, तू आ जा। ये तू क्यों दिल पे लेके बैठगी बावली? इब तो घणा ही टाइम पड़्या सै, हैं? अर चिंता ना करे, ठीक सै, आ जागा तो ठीक है, ना तो ना आड़े क्यां की दिक्कत सै, हैं? ना माँ, दिक्कत तो मन्ने क्यां की कोनी, सब क्यां की मौज सै, फेर भी त्योहार पर तो भाई याद आवे सै माँ। बेटी, सौ काम हो जाया करे आदमी ने, आगी समझ में? अर के बेरा कित तोड़ का किमे काम लेकड़ आया होगा। बस, चल, भीतर चल। हे भगवान, जी तो इसा करे है कि बिजली के तारां का हाथ ला के ना, या जीवन लीला खत्म कर लूं। दुनिया ते भी शर्म आवे है। अरे 10 लोगां में पीसे मांग लिए रे, नाट गे। अर कदे है ने इतने पीसे होया करदे मेरे पे, क्यां का भी घाटा कोनी था। आज मैं और किते तो जाण ने जगह कोनी, एक दिक्खा छोरी के जाया हूँ, हैं? ओड़े भी मन्ने टाले दिखे है। बस सोचूं किते न किते। अरे संजय, क्यूकर दुखी हो रहा भाई? अरे के दुखी हो रहा हूँ भाई, बस माड़े कर्म हो रहे। बेबे के जाऊँ था अर पीसे कोनी, भाड़ा कोनी। तू दे दे, तेरे ले रहा हो तो। भाई, पीस्यां की के तने ना है, कितने पीसे लेते हैं? भाई, कम तै कम मन्ने 10 बंदा पे पीसे मांग लिए थे रे। हाँ। किसे ना हाँ नी भरी। हाँ। इन्नू देख लिया, मेरी हालत देख ली। हैं, अर कदे है नी कोई नू कह देंदा, मैं कितने भी पीसे कह देंदा नी, उतने नू कह देंदा, ले, अर मेरे पे भी लेणी आया करदे, भाई पीसे चाहिए, मेरे पीसे चाहिए, मन्ने भी खूब काम साधे हैं। अर तू भाई पीसे दे देगा नी, तू मौज कर देगा, तेरे आंदे पीसे दे दूंगा मैं। भाई, तन्ने ना कोनी, गाम राम में सारे ढाल के आदमी होया करें, तन्ने पीसे चाहिए, उतने मेरे से ले जाइए। ठीक सै भाई। हाँ, आ जा मेरे गेले चाल, इबे भाई ने पीसे दूंगा। ठीक सै भाई, चाल। मैं नू कहूँ थी थारे ते। हाँ। चालो न थारी ससुराड़ चालां। म्हारी ससुराड़? क्यां तै? राखी सै और क्यां तै? तन्ने मेरी बेबे का तो मैं जाण कोन दिया। किसी बावली बात करो हो, बेबे का जाण कोन दिया। अरे शुभ काम की कहूँ हूँ, नाम उसका लेकर बैठ जाओ हो। ठीक सै, चाल पड़ांगे। हाँ, मैं एक बार फोन कर दूँ हूँ, कह दूँ हूँ, आऊँ हूँ। कह दे। हेलो। राम राम भाभी। हाँ, मैं तो बढ़िया, थारी सुनाओ। अच्छा, नू कहूँ थी, आऊँ हूँ मैं। करण के आणा था, काल की राखी कोन्या? देख ले जी, मेरा ब्योंत कोनी, म्हारा ना आइए तू। भाभी, न्यू कुकर बोले है, तू मेरे भाई ते बात करवा। के करवाऊं तेरे भाई ते बात? घर की कर्ता धर्ता मैं हूँ। तो भाभी, मेरा भाई है वो, और मैं भाई के तो राखी बांधूंगी, हर बार आया करूँ, तो इस बार भी आऊंगी। भाई है तो बतेरी होली, अपने घर आ रहो। हद कर दी, मजाक कर रहे हो ना भाभी? हेलो। के हो गया? हैं? के बणी? साफ नाटगी, कोनी आणा। कोनी आणा? अच्छा, आई किमे अकल थोड़ी बहुत? तन्ने मैं मेरी भाण के कोन जाण दिया? म्हारा बचपन ते लेके इतना प्यार था। अर इब देख ले, बणी नी तेरे गेल भी वाए। ठीक कहो स्याणा, मेरे पे गलती होगी। के सोच दी होगी अपनी ममता। चलो, आज ही चालांगे। जब तक मैं उससे गलती कोनी मांगूंगी ना, मेरे दिल ने भी तसल्ली कोनी पड़ेगी। चल भी। सच में बहुत बुरा कर रख्या से। चल उठ ले, हो ले तौली तैयार। ए बेटी, थोड़े चावल धर ले, तू भी घणे धर ले आई, हल्दी भी अर चावल भी। ममता है। भाई। नमस्ते अम्मा। राम राम मौसी। हाँ, राम राम बेटा। ठीक से? ए बेटा, ठीक है, तो सूख के मरण होगी, देखो को रोण लाग रही, मेरा भाई कोनी बेरा तो था ही, मैं आऊंगा पक्का। बस चिंता में आए, मेरा भाई कोनी आया, मेरा भाई कोनी आया। ना ए माँ, 12 महीने का त्योहार बता, हैं? भाण भाई का इतना पवित्र त्योहार होवे है, बाट कोन देखूं मैं? ए बेटी, अपने भाइयां की लंबी उम्र की कामना करे। अरे, तेरा शर्म नहीं आई? मन्ने एकले छोड़ आया तू। क्या हो गया? एक बार भी नहीं सोची बाबू। अक तेरे बाबू के ऊपर के गुजरेगी। बाबू, क्या हो गया? ये बिना बताए आ रहा घर तै, कम से कम बता के तो आ जाओ, हट जाओगा। संजय, क्यां तै भाई, तू बिना बताए क्यां तै आया रे? बस कोई बात इसी होगी थी। कै दिन का लिकड़ रहा घर तै, बूझिए। ममता, राम राम बेबे। नमस्ते मौसी। राम राम भाई। हाँ, नमस्ते। अमित। हाँ बेबे, ठीक से? ठीक सूं भाई, आ जा उरे आ जा, बैठ जा। आ जा बेटा। और तुम भी ठीक सो ना? हाँ। बेबे, मन्ने माफ कर दिए। मैं ही नाटगी थी त्योहार देण तै। भाभी, कोई बात कोन्या, मैं के बुरा मानगी? मन्ने तो बस नू सोच के सबर कर लिया। माँ थी, इतने वार त्योहार आगे, इब तो राज भाई भाभी का है। कोई देवे तो देवे ना, ना भी देवे, के जोर से। ना, ना, मन्ने जिसा करया ना, वो भुगत भी लिया। भगवान ना तुरंत बदला दे दे है, न्याय तो अड़े ही मिलना है। ममता, ये रोणे धोणे छोड़, अर देख, टेम हो रहा से। इसमें सामान से। अरे बेबे देख, घणा तो किमे सै नहीं, मेरे पे तो वही दो शब्द सै, मन्ने भी देख माफ कर दिए। अरे, तू आ गया ना भाई, मेरे खातर वो ही बहुत बड़ी बात सै। मेरे दोनों भाई आ गए, मेरी भाभी आ गई। बाबू, के बात सै? के बोलूं मैं? बाबू। बाबू। गलती होगी मेरे पे। के बात होगी बाबू? और भाई साहब, आप भी घर चालो। घर चालो? बाबू, के चाल रहा? मन्ने बता ना तू। ए, इसने जीना हराम कर रखा था घर में। क्या था बाबू? दो टूक दूभर हो रहे थे म्हारे, और उसे के मारे यो भी घर तै लिकड़ रहा था। हाँ, मेरी बुद्धि घूम रही थी। आगे तो कोनी होगा इसा। तू एक बात बता, मेरे बाप के इतने सपने थे, मेरे बेटियां ने बराबर के कर दियो। हाय, नौकरी लाग गया था, नू सोची, ले मेरे बाबू के ने टूक टाइम पे मिल जाया करेंगे, मेरे भाइयां ने क्यां की जरूरत ना होगी। पर तन्ने इसे गुल खिलाए, के कमी थी म्हारे घर में? किमे कमी कोनी थी, लोभ खा गया था कि एकला कमावे अर सारा खावे, नू कोनी बेरा था कि जुड़े परिवार। उस भाई ने सारे हाड काले कर दिए खेतां में। इस बाप ने अपने दुआइयां के पीसे साइड में काढ़ काढ़ के, बेटा मैं ठीक सूं, भाई की पढ़ाई करवाणी से, हैं? अर तन्ने किसे की गलती कोनी, मेरी बुद्धि पर पत्थर पड़ गया था जो मैं इसकी बातां में आ गया। अर मैं तो नू कहूँ भाई, बड़े भाई तेरे ते भी जमा हाथ जोड़ कर जमा नू सिर झुका के, अर बेबे तेरे ते भी, बाबू आप ते भी माफी मांगू हूँ। अर देखो सुथरा त्योहार है आज, अर सारी जिसी बणगी, दोबारा कदे इसा मौका नहीं आवेगा। बस बेटी। कोई बात ना बाबू। माटी गेर कर त्योहार मनाओ। अर बाबू, अर भाई चालो घरां चालांगे, इस दिव्या की ओर ते भी मैं हाथ जोड़ के माफी मांगू, फिर तो या गलती नहीं करेगी। कोई बात ना बेटा, भूल तो बाळकां धोरै होया करे। संजय, आजा भाई, आड़ै आजा। बैठ जा बेटा, बंधवा ले राखी। अमित। ले भाई, तू भी बंधवा ले। ले, भगवान तन्नै खुश राखै सदा, तेरे घर में मौज राखै। अर इन खातर सै ना बढ़िया सी सब्जी रोटी बना दे अर किमे मीठा बना दे। अरे। ठीक सै? हाँ माँ। सूखी सूखी राखी बंधवाओगे, किमे धरो नहीं थाली में। कोई बात ना बाबू। करना पड़ेगा। धर देंगे। धरांगे बाबू, धरांगे, इसी बात कोनी, बस पाछे दे देंगे। और भी रोटी यहाँ कोनी खाणी, चालो उड़े ही चाल के खाइयो। इब तो रोटी आड़े खा के जाणी पड़ेगी। इब तो मौसी तो रह रही, हाँ। हाँ। ना, तो बेबे का हाथ की खा के चालांगे। हाँ। हलवा बना के खुआऊंगी और सब्जी रोटी बनाऊंगी। आ जाओ भीतर। मैं बनाऊंगी, चलो। चल भाई।